हृदया देवे श्रीमं शिरो देवे श्रीमं शिखा देवे श्रीमं कवच देवे श्रीमं नेत्र देवे श्रीं ओम अस्त्रदेवे श्रीमं कामेश्वरी श्रीमं भगमालिनी श्रीमं नित्यक्लिन्नाय श्रीमं भेरुण्डाय श्रीं ओम वह्निवासिन्ये श्रीं महावज्रेश्वरी श्रीमं शिवदूते श्रीमं त्वरिताय श्रीं ओम कुलसुंदरयाय श्रीमं नित्याय श्रीमं नीलपताकाय श्रीमं विजयाय श्रीमं सर्वमंगलाय श्रीं ओम ज्वालामालिन्ये श्रीमं चित्राय श्रीं महानित्याय श्रीमं परमेश्वर परमेश्वरी श्रीं मित्रे समय श्रीं षष्ठी समय श्रीं बुद्धि समय श्रीं चर्यानाथमय श्रीं लोपामुद्रमय श्रीं अगस्यमय श्रीमं कालतापरमय श्रीमं धर्माचारमय श्रीमं मुक्तकेशी श्रीमय श्रीमं दीपकलानाथमय श्रीं ओम विष्णुदेवमय श्रीमं प्रभाकरदेवमय श्रीमं तेजोदेवमय श्रीमं मनोजदेवमय श्रीं कल्याणदेवमय श्रीं वासुदेवमय श्रीं रत्नदेवमय श्रीं श्रीरामनंदमय श्री मणिमा सिद्धे श्रीं लघिमा सिद्धे श्रीं गरिमा सिद्धे श्रीं महिमा सिद्धे श्रीं ईशित्व सिद्धे श्रीं वसित्व सिद्धाय श्रीं प्राकम्य सिद्धाय श्रीं भुक्ति सिद्धाय श्रीं इच्छा सिद्धाय श्रीं प्राप्ति सिद्धे श्रीं सर्वकाम सिद्धे श्रीं ब्राह्मे श्रीं महेश्वरी श्रीं कौमारे श्रीं वैष्णवे श्रीं वाराहे श्रीं महेन्द्रे श्रीं चामुण्डाय श्रीं महालक्ष्मी श्रीं सर्वसंक्षोभिन्ये श्रीं सर्वविद्राविन्ये श्रीं सर्वाकर्षणे श्रीं सर्ववसंकरे श्रीं सर्वोन्मादिन्ये श्रीं सर्वमहाङ्कुशाय श्रीं सर्वखेचरे श्रीं सर्वबीजाय श्रीं सर्वयोनिये श्रीं सर्वत्रिखण्डाय श्रीमं त्रैलोक्यमोहनचक्रस्वामिन्ये श्रीं ओम प्रकटयोगिन्ये श्रीमं कामाकर्षणे श्रीं बुद्ध्याकर्षणे श्रीं अहंकाराकर्षणे श्रीं शब्दाकर्षणे श्रीमं स्पर्शाकर्षणे श्रीं रूपाकर्षणे श्रीमं रसाकर्षणे श्रीं गंधाकर्षणे श्रीं चित्ताकर्षणे श्रीं धैर्याकर्षणे श्रीमं स्मृत्याकर्षणे श्रीं नामाकर्षणे श्रीं बीजाकर्षणे श्रीमं आत्माकर्षणे श्रीमं अमृताकर्षणे श्रीमं शरीराकर्षणे श्रीं ओम सर्वसा परिपूर्णचक्रस्वामिने श्रीं गुप्तयोगिन्ये श्रीमनंग कुसुमाय श्रीमनंग मेखलाय श्रीमनंग मदनाय श्रीमनंग मदनातुराय श्रीमनंग रेखाय श्रीमनंग वेगिन्ये श्रीमनंगांकुशाय श्रीं अनंगमालिन्ये श्रीमं सर्वसंक्षोभिन्ये श्रीं सर्वविद्राविन्ये श्रीं सर्वाकर्षणीं सर्वाह्लादिन्ये श्रीं सर्वसम्मोहिन्ये श्रीं सर्वस्तंभिन्ये श्रीं सर्वजृंभिन्ये श्रीमं सर्ववसंकरे श्रीं सर्वरंजन्ये श्रीं सर्वोन्मादिन्ये श्रीमं सर्वाध्यसाधिकाय श्रीमं सर्वसंपत्तिपूर्णे श्रीमं सर्वमंत्रमयी श्रीं ओम सर्वद्वंद्वक्षयंकरे श्रीमं सर्वसौभाग्यदायकचक्रस्वामिने श्रीं संप्रदाययोगिन्ये श्रीमं सर्वसिद्धिप्रदाय श्रीं सर्वसंपत्तिप्रदाय श्रीमं सर्वप्रियंकरे श्रीं सर्वमंगलकारिण्ये श्रीमं सर्वकामप्रदाय श्रीमं सर्वदुःखविमोचने श्रीमं सर्वमृत्युप्रशमन्ये श्रीं सर्वविघ्ननिवारिण्ये श्रीमं सर्वांगसुंदरे श्रीं सर्वसौभाग्यदायिन्ये श्रीमं सर्वार्धसाधकचक्रस्वामिने श्रीं कुलोत्तीर्णयोगिन्ये श्रीमं सर्वज्ञाने श्रीमं सर्वशक्ते श्रीमं सर्वैश्वर्यप्रदायिन्ये श्रीं सर्वज्ञानमयी श्रीमं सर्वव्याधिविनाशिन्ये श्रीं सर्वाधारस्वरूपाय श्रीमं सर्वपापहराय श्रीं सर्वानंदमयाय श्रीमं सर्वरक्षास्वरूपिण्ये श्रीमं सर्वेप्सितफलप्रदाय श्रीं ओम सर्वरक्षाकरचक्रस्वामिने श्रीमं निगर्भयोगिन्ये श्रीं वसिन्ये श्रीं कामेश्वरी श्रीमं मेदिन्ये श्रीं ओम विमलाय श्रीं अरुणाय श्रीं जैन्ये श्रीं सर्वेश्वरी श्रीं कौलिन्ये श्रीं सर्वरोगहरचक्रस्वामिन्ये श्रीं रहस्ययोगिन्ये श्रीं बालिन्ये श्रीं चापिन्ये श्रीं पासिन्ये श्रीं अंकुशिन्ये श्रीं महाकामेश्वरी श्रीं महावज्रेश्वरी श्रीं महाभगमालिन्ये श्रीं सर्वसिद्धिप्रचक्रस्वामिने श्रीमतिरहस्ययोगिन्ये श्रीं श्री श्री महाभट्टारिकाय श्रीं ओम सर्वानंदमय चक्रस्वामिने श्रीं परापररहस्ययोगिन्ये श्रीमं त्रिपुरायै श्रीमं त्रिपुरेश्वरी श्रीं ओम त्रिपुरासुंदरे श्रीमं त्रिपुरावासिन्ये श्रीं त्रिपुराश्रियाय श्रीमं त्रिपुरामालिन्ये श्रीं त्रिपुरासिद्धाय श्रीं त्रिपुराम्बाय श्रीमं महात्रिपुरसुंदरे श्रीं महामहेश्वरी श्रीं महामहा राज्ञे श्री महामहाशक्ते श्री महामहागुप्ताय श्री महामहाज्ञप्ताय श्री महामहानंदाय श्री महामहा स्कंदाय श्री महामहाशयाय श्री महामहा श्रीचक्र साम्राज्ञे श्रीमो नमस्ते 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 नमो नमः श्रीमं श्री पैडमांब देवताय नमः श्रीं नाना विविध परिमलपत्र हरिद्रामरिच्यादि पुष्पाणि कुंकुमान् पूजयामि ओम वंदे पद्मकरां प्रसन्नवदनां सौभाग्यदां भाग्यदां हस्ताभ्यामभयप्रदां मणिगणैर्नानाविधैर्भूषितां भक्ताभीष्टफलप्रदां हरिहरब्रह्मादिभिः सेवितां
पार्श्वे पङ्कजशङ्खपद्मनिधिभिर्युक्तां सदा शक्तिभिः सरसिजनयने सरोजहस्ते धवलतरां सुखगन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतकरिप्रसीद मह्यम् ॐ प्रकृतिं विकृतिं विद्यां सर्वभूतहितप्रदां श्रद्धां विभूतिं सरभिं नमामि परमात्मिकां वाचां पद्मालयां पद्मां शुचिं स्वाहां स्वधां सुधां धन्यां हिरण्मयीं लक्ष्मीं नित्यपुष्टां विभावरीम् अदितिं च दितिं दीप्तां वसुधां वसुधारिणीं नमामि कमलां कान्तां कामाक्षीं क्रोधसम्भवाम् अनुग्रहपदां बुद्धिं अनघां हरिवल्लभाम् अशोकाममृतां दीप्तां लोकशोकविनाशिनीं नमामि धर्मनिलयां करुणां लोकमातरम् पद्मप्रियां पद्महस्तां पद्माक्षीं पद्मसुन्दरीं पद्मोद्भवां पद्ममुखीं पद्मनाभप्रियां रमां पद्ममालाधरां देवीं पद्मिनीं पद्मगन्धिनीं पुण्यगन्धां सुप्रसन्नां प्रसादाभिमुखीं प्रभां नमामि चन्द्रवदनां चन्द्रां चन्द्रसहोदरीं चतुर्भुजां चन्द्ररूपां इन्दिराम् इन्दुशीतलाम् आह्लादजननीं पुष्टिं शिवां शिवकरीं सतीं विमलां विश्वजननीं पुष्टिं दारिद्र्यनाशिनीं प्रीतिपुष्करणीं शान्तां शुक्लमाल्याम्बरां श्रियं भास्करीं बिल्वनिलयां वरारोहां यशस्विनीं वसुन्धरामुदाराङ्गां हरिणीं हेममालिनीं धनधान्यकरीं सिद्धिं स्त्रैणसौम्यां शुभप्रदां नृपवेश्मगतानन्दां वरलक्ष्मीं वसुप्रदां शुभां हिरण्यप्राकारं समुद्रतनयां जयां नमामि मङ्गलां देवीं विष्णुवक्षस्थलस्थितां विष्णुपत्नीं प्रसन्नाक्षीं नारायणसमाश्रितां दारिद्र्यध्वंसिनीं देवीं सर्वोपद्रववारिणीं नवदुर्गां महाकालीं ब्रह्मविष्णुशिवात्मिकां त्रिकालज्ञानसम्पन्नां नमामि भुवनेश्वरीं लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गदामेश्वरीं दासीभूतसमस्तदेववनितां लोकैकदीपान्कुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्धविभवद्ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियां मातर्नमामि कमले कमलायताक्षीं श्रीविष्णुहृत्कमलवासिनी विश्वमातः क्षीरोदजे कमलकोमलगर्भगौरीं लक्ष्मीं प्रसीद सततं समतां शरण्ये ओं श्री पैडमाम्बदेवताय नमः नानाविविधपरिमलपत्र हरिद्रामरिच्यादि पुष्पाणि कुङ्कुमान् पूजयामि धूपम् ओं आपः सृदन्तु सिग्धानि चिक्लीतवसमे गृहे निचदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले ओं श्री पैडमाम्बदेवताय नमः धूपमाग्रापयामि ओं आरुद्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह ओं श्री पैडमाम्बदेवताय नमः साक्षात् दीपं दर्शयामि धूपदीपानन्तरं शुद्धा आचमनीयं समर्पयामि नैवेद्यम् आरुद्रां यःकरणीं यष्टीं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह ओं भूर्भुवत्सवः ओं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् सत्यन्तवर्तेन परिशिञ्चयामि अमृतमस्तु मृतोपस्तर्णमसि इति नारिकेलं निवेदयामि ओं प्राणाय स्वाहा ओं अपानाय स्वाहा ओं ज्ञानाय स्वाहा ओं उदानाय स्वाहा
ఓం సమానాయ స్వాహ, ఓం బ్రహ్మణే స్వాహ. మధ్యే మధ్యే అమృతపానీయం సమర్పయామి. నైవేద్యానంతరం ఉత్తరాపోసనం సమర్పయామి. హస్తౌ ప్రక్షాళయామి, పాదౌ ప్రక్షాళయామి. శుద్ధ ఆచమనీయం సమర్పయామి. ముఖశుద్ధ్యర్థం తాంబూలం తాం ఆవహ జాతవేదో లక్ష్మీమనపగామినీం. యస్యాం హిరణ్యం ప్రబోధం గావో దాస్యోస్వాన్ విందేయం. పురుషానహమం శ్రీ పైడిమాం దేవతాయ నమః. తాంబూలం సమర్పయామి. ఆనందకర్పూర నీరాజనం.